जापानया सातोमी टोनं च्वयातःगु चिनिया गुरां स्वां नांगु बाखं ब्वनेत्यना। थ्व बाखंया च्वमि सातोमी टोन सन् 1888 स जन्म जूम्ह सातोमी टोनया प्रकृतिवादीतय्गु भौतिकवाद व नैराश्यवादया विरोधय् थःत विद्रोही पुचःया घोषणा याःपिं तःमिपिं युवा साहित्यकारपिं पुचःलिसे स्वापू दुम्ह खः। थ्व बाखं जापानया भाषां त्सुबाकी दकलय् न्हापां सन् 1923 स प्रकाशित जूगु खः। अबलय् लेखक 35 दँ जक दुगु खः। थ्व बाखनय् सातोमीया दर्शनया मेगु पक्ष सी दु, व खः साहित्यिक आदर्शय् वया आस्था। टोक्यो याकोहामाय् महाभूकम्प जुइ धुंकाः च्वयातःगु थ्व बाखनय् अगुस्तिनं सौन्दर्य दये फु धकाः क्यनेत स्वःगु खः। बाखंया निम्ह ल्यासे मिसात त्रासया कारणय् छहछह जुयाः हाया म्वःसे पालातःम्ह मनूया छ्यं कुतुं वं थें फुक्क छथुं कुतुं वनीगु चिनिया गुरां स्वांया सम्बन्धय् जापानीतय्के दुगु अन्धविश्वास खः। बाखं थुकथं न्ह्याकातःगु दु, न्यनादिसँ। वया उमेर 30 दँ फुले धुंकल, अय्सां आः तक ब्याहा मजूनि। व मिसा खवःपाखे स्वयाः ग्वतलाः चिजाःगु गारा ह्याउँगु कुसा दुगु मतिया जलय् छगू पत्रिकाय् पिहां वःगु रोमान्स ब्वनाच्वंगु। उगु चाय् गनं चुइँका हाः सः मरु, ख्वाउँसे च्वं, फय् तक नं वःगु सः मरु। चापुलाः वंलिसे सतकय् लँजुवाःतय्गु सः तक नं ताये मदयाः वने धुंकूसां बाचा हे मजानि लाति थें च्वं। गनं किक्वःया सः मदुगुलिं न्हाय्पनय् हे द्यू थें च्वं। सफूया पाना फुइके फुक्कं वं थः 20 दँ दुम्ह भिन्चायात स्वत। इमिगु लासा 6 इन्च जक तापाः जुइ। मिसा मचा वइपाखे स्वयाः ग्वतलाच्वन। द्यनाच्वंगु ख्वाः गाक्कं बांलाः खने दु। सिलःया मखमलया मुजिं च्वय् न्हाय् व कपाः जक खने दु। निनिम्हय्सिनं भिन्चाया ख्वाः दकलय् न्हापां जक खंगु थें च्वंक त्वलं स्वयाच्वन। छ अय्नं शान्त मजुइनि ला? वं मचायात हाय्के भनं धाल, वयात गिज्याः यां। तर उम्ह मिसा मचा धाःसा मूर्ति थें शान्त, थपाय्सकं शान्त कि वं सासः ल्हाःगु हे ताये मरु। निनिम्ह छुं मधासे न्हिल। इपिं व क्वथाय् वयेत जक लाःगु न्हूगु माला घुसुक्क न्ह्याःबलय् ख्वारक्क सः वल। अले वइ ककुया ख्वालय् क्वाःगु फय् ह्वात्त वल। वं थःम्हं ब्वनाच्वनागु बाखंया खँ बाहेक छुं बिचाः मयाः, दुर्भाग्य हे धायेमाल। वइ न्ह्यः वइ थें छतिं हे मच्वं। हुंकन तापाक बाफं पुइगु सुलं चिचाहाकःगु सुइँक पूगु सः वल। उखुन्हु चा धात्थें सुनसान, थुलि शान्तगु चा वइ लुमं। इमिछेँ ज्याइम्ह मिसायात थनाः तले हयाः इपिं स्वम्हं नापं द्यनेमाल धकाः वं मतिइ तल। तर थः दनावने धाःसा अल्सी थाकु, वं सफू ब्वनावं वन। बाखनय् नायक व नायिकाया सम्बन्धय् संकट वल, तर छुं नं मजू। बाखंया मनूत खास उत्तेजना दय्कीपिं मखु, म्हाइपुसे च्वं। लिपा इपिं सुं हे वइ लुमनाच्वनी थें मच्वं। नुगलय् छुं हे दुहां मवंसां वं ब्वनाच्वन। भ्यात्त वइ फुंग लिगं तुं सः वये न्ह्यः नं ल्यू नं छुं मजू, खालि व हे छकः जक सः वःगु। मालाय् छुं छता कुतुं वल, उलि ला पक्का हे खः। थ्व छु जुल ले सा? वं दनाः स्वः वनेगु आँट याये मफु। ब्वनाच्वनागु पत्रिका तीजक लासाय् तयाः वं थःगु देय्पा ल्हाः नं सिल्कय् दुने दुकाल। अले निपा ल्हाः नापं नुगःपाय् तये यंकल। देय्पा ल्हाःया च्वापु थज्याःगु खौं जःगु ल्हातिइ दुहां वन। वइ भिन्चाम्हं चिचा ग्वय्क जक मिखा कनाः त्वलं स्वयाच्वन। थ्व छु हँइ? निनिम्हं थारा न्हुयाः न्यन। थ्व छु सेतचान? मस्यू। व मिसा मचां सिलः छपुं ज्वनाः फ्यतुत, अले निनिम्हय्सिया पुलिइ भ्वसुत। जिं छंके छु जुल धकाः न्यनाच्वनागु का, छु जुल सेतचान? सेतचानं छ्यं भतिचा ल्ह्वनाः धाल, न्यने मते। थज्याःम्ह मिसां थःगु पुलिइ च्वंगु छ्यं चीकल, अले दृढ संकल्प यानाः लासाया फुसय्पाखें उखे स्वत। वं अन्दाज याःगु सिकं निकः स्वकः तापाकया क्वथाय् तसि दय्काः तःथासं तःफ्वःगु गारा ह्याउँगु चिनिया गुरां स्वां कुतुं वःगु खनी। व स्वां तःग्वःगु ख्वला क्वपुसां पुलाच्वं थें च्वंक अन मालाय् लानाच्वन। इमिगु पुलांकिबय् गुरांस त्वःता थके इमि मयः, अले छेँ स्वइम्हय्सित थ्वकाः ज्वने फक्व इमिसं ज्वनावन। क्वथाय् तसि च्वंगु सलादनया फुलदान जाय्क छवाः पुलांगु चिनिया गुरांस तयातःगु दु। ग्याये मते, शान्त जु सेतचान। वं न्ववाःगु सः आः नाइसे च्वं। व चिधिम्ह मिसा नं लासां दन। छु जुल? वं न्यन। आमथे जिं जक न्यनेमाःगु का। तर छं, जिं छुं नं मयाना। छुं मयाना, छं चिलाय् दंकाः हालाः जितः धाःगु। छ त्वलं स्वःगु रे, अले छंगु मिखा बागः तिस्यू। छं सातु वने धुंकूगु, व मिसा मचां धाल। छं ब्वनीगु दिकाः ल्हाः सिल्कय् दुतु यंकूगु, मखु धाये फु ला? अय्सा छं जितः खं का मखु ला? जि ला दाखुँ वल धकाः च्वनागु, म्वाःगु खँ ल्हाये मते, छं गथे न्ह्यलं चाल? छं सःतल का। जिं मसःता, जिं छाय् सःते? छं मसःता ला? सःतागु मदु। अय्सा जि म्ह्वानाच्वंगु जुइ। चिनिया गुरां स्वां का, चिनिया गुरां छफ्वः कुतुं वल। धाये मते, व मचां हाकनं निनिम्हय्सिया म्हय् भ्वसू वन। धाये मते, हाले मते, थुज्वःगु खँ न्ववाये मते। सेतचान, सुम्क च्वँ, छन्त छु जूगु थ्व? थुज्वःगु खँ छाय् ल्हानाच्वनागु ले? छन्त आमथे जुइक छु खँ ल्हानागु दु जिं? छं हे छकः स्वसा। म्हाः, म्हाः, म्हाः। ए मचा, मूर्ख जुइ मते, चिनिया गुरां स्वां छफ्वः कुतुं वल, अले उकिं छं न्ह्यलं चाल। बल्ल व मिसां थःगु ख्वाः ल्ह्वन, अले ग्याग्यां निन्हय् ब्वंलं तसिपाखे स्वल। स्व, ग्यानापु मजू ला, गादा ह्याउँसे। ह्याउँगु जुइमा, तुयु जुइमा, स्वां धइगु तेल धायेवं कुतुं वइ। गादा ह्याउँगु धकाः छु जुल? स्वये फु मखु, मखं ला? अय्‌सा कयाः वांछ्वया ब्यु रे। जिं ला मफु, छं वांछ्वया ब्यु। थुकिं छु स्यन, कन्हय् सुथय् तक च्वनाः छु जुइ? झी ह्याउँसे फ्वंगाः थें च्वंगु। सुम्क च्वँ शेरचान। तमं स्वःगुलिं वइ बांलाःगु मिखा फुसिनं कय्‌कय्‌कुं। थ्व ब्वः ब्यूगु धात्थें खः, म्वाःमदुगु हालाच्वनी, जि ला द्यनेत्यल। वं भिन्चाम्हय्‌सित घ्वाना छ्वल, अले सिलः सालाः ख्वाः त्वःफुल। छं मखु खँ ल्हात। व मिसा मचां निनिम्हय्‌सिनं घ्वाना छ्वःबलय् गन लाःगु खः अनं तुं च्वनाच्वन। छ्यनंनिसें तुति तक सिलखं पुनाः छगुरा जुयाः वं सासः मल्हासे च्वनाच्वन। छुं सः मवः। व छुं समय सुम्क च्वन। सासः ल्हाय् थाकुया वःथें च्वनाः वं ग्याग्यां बुलुं छ्यं ल्ह्वन। वइ निनिम्ह ख्वःपाखे स्वयाच्वन। सिलखं न्ह्याबलें थें ब्वहलय् थ्यंक च्वने न्याक्क हिनातःगु। छे, व घच्यापु मजू ला? व मिसा मचा ग्वारा ग्वारा तुलाः तापाक वन। मतया कुसां प्याजी रंगया जः क्वथाय् तापाक्क कुनय् कुनय् तक न्यना वनाच्वन। अले अन पर्दाय् च्वंम्ह वया परिचितम्ह 17गू शताब्दीया सुन्दरया ख्वालय् कालया छाप घ्वानाच्वन। गपाय्‌सकं ग्यानापु। व मिसा मचां हाकनं फातफात पुलाः वन। वइ न्ह्यःने वइ निने इतिति न्हिलाच्वन। निने न्ह्याबलें सिकं पाः, न्हापा व न्हि हे मन्हिलीम्ह, तर आः व न्हिलाच्वन। ज्वाल्ल थीगु सिलः काचाकाचां सालाः न्हासय् थ्यंक तयाः वइ म्ह ब्वहलंनिसें प्यंपा तक सनाच्वन। मिखा तिसिनाः व न्हिलाच्वन। न्हापां ला व मिसा मचां मखं, अले वइ न्हाय्‌कं स्वः थें जुल। व थः हे नं पने मफय्‌क न्हिलाच्वन। व फातफात पुपुं न्हिलाच्वन। चान्हय् गनं चुइँक सः मवः, इमिसं थःगु सः पने माल। तर पनेगु कुतः यानात नं झन हे न्हिले मास्ति वइगु, न्हिले मास्ति वइगु, न्हिले मास्ति वइगु। वं गुलि बिचाः यात उलि झन हे न्हिले मास्ति वल। वं छु यायेगु, अपाय्‌सकं न्हिले मास्ति वसेंलि। बाखं क्वचाल।